अच्छा। बेटी नहीं कूद, नहीं कूद बेटी, ये मोर ऊपर कूदी, मोर ऊपर कूदी, देख ना कूदे अब बर। नहीं, अच्छा से। ना, ना बेटी ना, हाँ मम्मी। अब ना। संगवारी हो, आप मन अगर हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो और बेल आइकन ला भी दबा दो, ताकि हमर नेक्स्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक पहुंच सके। त संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप मन के एक नवा वीडियो में। तो संगवारी हो, आज है संडे और आज मैं हूँ घर में। तो अभी बजत हे, के बजत हे? बजत हे अभी 2 बज गए संगवारी हो। और हमन आज घर में ही हन, कहीं नहीं गए हन। तो आज के ब्लॉग कंटिन्यू करथन। और ये मुक्कू बेटी का करत हे बेटा, दिखात हूँ आप मन ला। ये देखो, ये हा शैतान खेलत हे बाहर में, अउ टुक्कू हा सोत हे ना बेटी। ए बेटा, जय जोहार बोल दे तो। ए, जय जोहार बोल। चल, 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 चल। अउ मुक्कू हा ना संगवारी हो, दिन भर, दिन भर खेलत रथे, सोना नहीं है एला। अउ टुक्कू हा बेचारा, हमें दिखात हूँ आप मन ला, टुक्कू हा सुतत हे, ए देखो, ऊँघावत हे अंदर में ना बेटू, टुक्कू, ये आराम करत हे। अउ गीता का करत हे, मैं दिखात हूँ आप मन ला। गीता का करत हस? सिलाई। टेलर साहब, तो एला रात में चैन है ना दिन में चैन है। ये टेलर मास्टर। अब का देखत हस या सही? तेरी मेरी डोरिया। तो कुछ बोलना चाहोगे आप? बहुत दिन के बाद आज लाइव आए हो आप। लाइव से ना? लाइव नहीं है। सिलाई करत हन दई, का करबो? अउ? अउ का बोलबो? कुछ काहे? कैसे हो संगवारी हो? एकदम स्वस्थ हो, मस्त हो। अउ ते कैसे है? मैं अस्वस्थ हूँ एकदम, सिलाई कर करके पूरा थक चुका हूँ। तो संगवारी हो, गीता ह दिन अउ रात सिलाई करत हे, बिचारी ह, काम ज्यादा हे, का करही, है ना? वो बहुत सारा काम ले डरे हे, अर्जेंट काम भी ले हस का? अर्जेंट काम तो सबसे ज्यादा टेंशन काम है। तो संगवारी हो, वीडियो में बने रहो। अभी हमन शाम को जाबो घूमे बर। कहाँ जाबो यार? तो आप मन देखते रहो कहाँ जाबो हमन ह। थोड़ा देर बाद, थोड़ा धूप कम होही तो फिर निकलबो हमन। अभी बहुत ज्यादा धूप है बाहर, एकर वजह से अभी हमन कहीं नहीं निकले हन। तो संगवारी हो, मुक्कू है ना, बहुत ज्यादा खुजली करत हे, एकदम ज्यादा। एकर कीड़ा हो गए लगथे, एकर वजह से ना बहुत छटपटात हे। तो संगवारी हो, मैं अभी नहलाहूँ। चल बेटा मुक्कू, चल, चल आ, नहाबो बेटा, चल, चल आ, चल, चल तो, चल तो नहाबे तन तोर कीड़ा मन मरही बेटा, चल। हाव, हाव, चल, चल बाबा, चल मेरी बेटी, मेरी सुंदर सुंदर बच्ची ना बाबू तू, है ना मुक्कू, सुंदर बेटी है ना तू। देख तो, देख तो बेटी, ये कितनी सुंदर है रे बाबू, है ना, है ना बेटू, है ना, कितनी सुंदर है मुक्कू, है ना बेटी, है ना, है ना, तू सुंदर है ना? हाँ, तू बहुत सुंदर है मेरी बेटी। देखा बेटा, एती देखा, फोटो खिंचा एती। ए दे, ए दे, मुक्कू, ए दे बेटी, ए दे, ए दे, ए दे, ए दे। नहाबे बेटी, नहाबे, नहाबे, हैं? नहाबे, नहाबे का? चल, हाव, हाव, चल नहा, चल। तो ये संगवारी हो हल्दी, अउ हमन ह हल्दी पानी में एला नहलाबो, ताकि एकर शरीर के पूरा कीड़ा मर जाए, है ना बेटू, है ना बेटी? मुक्कू नहाबे ना, है ना, नहाबे ना? हाँ बोल, हाँ बोल बेटा, नहाबे कि नहीं बता? तो संगवारी हो, टुक्कू हा अभी थोड़ा सा ओकर पैर में चोट लगे हे, तो ओला अभी नहीं नहलान हमन ह, मुक्कू ला नहलाबो। मुक्कू, पप्पी दे बेटा, मुक्कू। देखो संगवारी हो, कितना खुजली करत हे, है ना बेटा, है ना बेटी, है ना, है ना? आओ मम्मी, मिट्टू, मिट्टू, मम्मी, मम्मी कहाँ है? मम्मी कहाँ है बेटा? मम्मी कहाँ है? मम्मी, मम्मी कहाँ है? मम्मी, मम्मी, ओदे मम्मी, ओदे मम्मी, ओदे मम्मी, ओदे मम्मी। जा, जाबे मम्मी पास, जा। जा, ए ले, ए दे ए मुक्कू। ए दे, ए दे रे मम्मी रे। ए मुक्कू। जा। आ बेटी। जा, जा। ये जा। मुड़ी में चढ़ गे रे। आ। जा, जा बेटी, जा। जाना वो, जाना वो। हाँ। त मैं तोर बर आत हों, हल्दी पानी घोल के बेटा, हैं? तान नहाबो। त संगवारी हो, पानी ला थोड़ा सा धूप में रख देहूँ मैं, नॉर्मल करे बर, काबर कि ठंडा पानी में मतलब सर्दी लग जाथे, तो थोड़ा गुनगुना हो जाही पानी जब तक धूप में। फिर एमा हमन हल्दी घोलबो और फिर टुक्कू ला नहलाबो। चल रे बाबा, बेटू, आ, आ जा, जल्दी आ। मम्मी, आ, आ मम्मी, आ जा, आ जा बेटी, आ जा बेटू, आ जा बाबू। देख कैसे भागत हे। तो संगवारी हो, पानी होगे गुनगुना। अब हमन एमा डालबो हल्दी। हो गे हल्दी। अब ले उतार। चल बेटा। ए। हाँ, चाबी है। आ, आ, मोर पास आ। कैसे भगत हे देखो, नहाए के नाम से। आ जा रे। ये पारला, ऐसे घुमा। हाँ, हाँ, मार दूँ नहीं। आजा बेटी, कौन नहाई नहाई करेगा? ए। कहाँ भागबे बेटी? नहाई कौन बेटा? ये रे मुक्कू नहाई का? ये दे बाबू। भागते ही निकल निकल के। चल बेटा नहा, नहा, कीड़ा मन, उसके हाथ कीड़ा मन बेटी, कीड़ा मन, कीड़ा हे अब्बड़। वहाँ दे, वहाँ दे, कीड़ा हे बेटी। चलो, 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 चलो। नहाओ, नहाओ, नहाओ। नहाओ, नहाओ, नहाओ। नहाओ, नहाओ। छोड़। मुक्कू। अपने से नहा बेटा, अपने से नहा। ए, तो हमन नहा डरे हन। छोड़ ना, छोड़ ना। बेटू, नहा लेना बेटा। ए, ए, ए। नहा लेना बेटी। पंख मन ला कैसे करत देख ना। अच्छा नहा, अच्छा नहा, अच्छा नहा, अच्छा नहा। फिर छटकारी वहाँ। भगना, भगना नहीं, भगना नहीं, छटकारन दे। थोड़ा डूबतिस त हवा चलत यार। चल। थोड़ा डूबतिस त फिर कीड़ा मन निकलतिस गा। डूब ना बेटा, थोड़ा देर, छोड़, छोड़ मुक्कू। तो टब में रखना चाहिए तोला तो। टब में कहाँ हो, तू निकल जियो। वो तो ऐसे भी तो निकलत हे। हाँ, थोड़ा दबा के थोड़ा रखना, ओकर मुड़ी पकड़े रहा। नहा ना रे लइका, नहा ले बेटी, कीड़ा चापथे ना बेटा, कीड़ा, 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 कीड़ा। सक्का बक्का गुल हो गे बेटी के। कीड़ा चापथे बेटी, कीड़ा, बाबू कीड़ा चापथे। मोर ऊपर आही, मोर ऊपर आही। कीड़ा चापथे ना बेटी, कीड़ा चापथे, हाँ। इसको लाए जंगल से, जगदलपुर से। हाँ। इसको हो गया 3 महीना। या। चिल्ला चिल्ला के परेशान कर देती है और आवाज नहीं आ रही। अब नहीं रे, अच्छा। बेटी नहीं कूद, नहीं कूद बेटी, ये मोर ऊपर कूदी, मोर ऊपर कूदी, देख ना कूदे अब नहीं, अच्छा से। ना, ना बेटी, ना, हाँ मम्मी। अब नहाइस मुक्कू बेटी अच्छा से। हाँ, हो गया बेटा, चल, हो गया ना, भीग गया ना पूरा। हाँ, हो गया रे मुक्कू बेटी, नहा ली रे। देख बाबू, कीड़ा मन कैसे निकले। दादा, ये का? ठीक है? हाँ। दई। आ बेटी, जा, जा मम्मी, घाम में जा, घाम में जा। चलो, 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 धूप में बेटा, धूप में जा, धूप में जा। चलो, चलो, धूप में, धूप में। चलो, आ जाओ, आ जाओ। आ जाओ बेटी, आ जाओ, आ जाओ। कहाँ लेगत हस? ये देख, धूप में, ये देख। एकदम तेज धूप में नहीं रखो ना। राम राम। ठंडी लगत के बेटी? चिरई के आवाज में भी एकर आवाज नहीं खुलत, नहीं तभी कांय कांय चालू हो जातिस। कैसे लागिस बेटी? ये बेटी नहा ली रे। चिरई के आवाज नहीं सुनाना चाहिए एकर कान में। बेटी नहा ली रे। थोड़ा रख ना धूप में, तानु ये दे में रखा तो। आधा धूप छाँव कर लेबे। उतरिए नीचे में। नहीं उतारो ना नीचे में, ऐसे बैठा के। आय, अउ झटका। झटका बेटा, अच्छा झटका। कांपत दादा। ओ ठीक हो जी, धूप में थोड़ा देर बैठी तो। मुक्कू। बिचारी ल ठंडी लग गई ना बेटी। ए दे मन ला नहीं भिगास बेटा। मम्मी नहा ली रे, मम्मी नहा ली। ए माँ, ए माँ, ए माँ, ए माँ, ए माँ। पिल्लू। ये कुरूर सिंह, मेरे बच्ची। मजा आइस बेटा, नहाइस ता? हैं? कांपत कतना हे। हाँ, तो कांपही ना यार, कैसे नहीं कांपही? मढ़ा ना, मढ़ा ना। धूप है ना, गरम है नीचे एकदम। ए मुक्कू। झटका ना बेटा, ऐसे झटका। हाँ, ऐसे पानी झटका बेटा। हाँ, ऐसे, ऐसे। हाँ। ये तो खाली खान में जाए बर। ठंडी लगत बेटी, ठंडी लगत बेटी ला, ठंडी लगत बेटी, ठंडी लगत मोर बेटी ला। कीड़ा चाबत रिहिस बेटा, कीड़ा चाबत रिहिस रे, एकर सेती नहलाओं बेटी। मुक्कू बेटी। चींव चाँव नहीं करत देखना। हाँ, अभी ठीक हो जी। नहीं तो चिरई के आवाज ला सुन के कितना पागल करथे। वो देख, एक झन आवत देख के। वो कुछ नहीं करे, जान से मार दूंगा ओला। मुक्कू। अब सीटी से भी कोई मतलब नहीं है कहाँ पे। त संगवारी हो, अभी मुक्कू ह धूप तापत हे, नहा धो के। देख सकथो आप मन ह, न बेटी, धूप तापत हस न नोनी? त संगवारी हो, फाइनली मुक्कू ह सूख गे हे, 80% सूख गे हे, बस थोड़ा थोड़ा बचे ना बेटा, एदे एती एती के गीला बचे अंदर के हे, बाकी सूख गे हे। ओकर बाद फिर हमन जाबो अंदर ना बेटू। सूख गेस रे? नहीं सूखेस? ए रे, एती अंदर अंदर बचे हे, बाकी सब सूख गे। त संगवारी हो, मुक्कू बेटी पूरा सूख गे हे। ये देख सकथो आप मन ह, पूरा 100% सूख गे हे। चल बेटी, आ जा, चल, आ, जल्दी आ, अंदर जाएंगे, चल, चलो, चलो। हाँ, तो संगवारी हो, अब हमन जात हन घर के अंदर। न बेटू, देखो पूरा सूख गे संगवारी हो। ये अब हमन जाएंगे अंदर, घर के अंदर, घर के अंदर ना बेटू। चल, चलो, चल बेटा, अब तू यहाँ उतर बिस्तर में। हाँ, अब अपना साफ सफाई कर ले, ठीक है बेटू? ठीक है, हाँ, साफ सफाई कर ले अपना। मम्मी का सिलाई नहीं हुआ रे अभी तक रे मुक्कू। मुक्कू। तो चलो संगवारी हो, फिर मिलथन थोड़ा देर बाद खाना वाना खा के। अभी हमन खाना खाबो। बाबू, मैं आज बासी खाहूँ, बोर के दे। जा, एक बासी खाहूँ, बात तक निकाल ले। देखा था संगवारी हो, बासी खाहूँ कहात हो तो निकाल ले कहात। तो निकाल ले, एक कल आज भर तक आओ, रोज से निकाल ले। तो चलो, मिलथन बासी खा के। मुक्कू। मम्मी बेटी। ये नहा लिया रे बेटी रे, नहा ली बेटी रे। पानी पिला दे। नहा रे बेटी। ले, हेलो कर दे, जय जोहार बोल दे, जय जोहार बोल बेटा। ओ हाँ जी। टुक्कू ल खोजत रे, अब्बड़ बेर होगे। तो चलो संगवारी हो, टुक्कू ला भी निकाल के लाथन। तो संगवारी हो, आगे टुक्कू बाबा भी। और टुक्कू बाबू के ना पैर में थोड़ा से चोट लगे हुए हे, एकर वजह से एला आज हमन नहीं नहला हन। डॉक्टर बोले हे कि पानी में भिगाना नहीं है पैर ला करके, एकर सेती टुक्कू ला नहीं नहला हूँ, मुक्कू भर ला नहला हूँ।